आपण मैंने जानछंती ना आमर ए शरीरटी आमर ए देहटी पंचतत्व रे तैयारी होईची पंचभूत रे तैयारी होईची आपण माने भूत प्रेत देखले डरछंती हेले आम ए शरीर रे पांचटी भूत अछंती आपण माने जानछंती से जो पांचटी भूत अछंती ना से सर्वगिला भूत सर्व खाइला वाला भूत से किए से पांच तत्व किए से पांच भूत किए आसंतु आज से विषय रे जानिबा ना माटी पानी जल आकाश माटी पानी जल आकाश ए अग्नि को धरिण ए पंचतत्व ना माटी पानी आउ जल आउ आकाश आउ अग्नि ये होउछंती पांच तत्व वा पांचटी भूत एई मानक धरि हमर शरीरटी तयारी होईछि एई मान होउछंती पंच महाभूत जल माटी पवन वायु आउ आकाश आपण माने जल रे जहा बसई दियंतु जल केबे मना करिवो मध्यरा भसाना भसाना आपण पवन रे जहा उड़ांतु पवन केबे मना करिवो मु मते उड़ैले म नेबिनी केबे मना करिवे नै आपण अग्नि रे जहा भी दियंतु सब जाली पोड़ी पाउस कर दबो ना नाही हां तेनु करी ये होथंती पंच महाभूत पावरफुल शक्ति अंक पाख तेनु करी एही हला पंच महाभूत बा पंच तत्व आसंता हमें जानिबा एही पंच तत्वक विषय रे प्रथमे तो हमर ए शरीरटी किपरि सृष्टि हेल आमु किए जन्म देइछंती अनेक कहती जे आमको माँ जन्म दियंती सतरे कोन माँ आमको जन्म दियंती नाही आज्ञा माँ आमको केबे जन्म दियंती माँ केवल आमको प्रसव करन मने करा जाऊ आज मुही जन्म हेली आजिका डेट रे मु जन्म हेली तो 6 मास 3 मास पूर्वरु जो अल्ट्रासाउंड हुए डॉक्टर माने कोन कहंती जे पिलाटा एमिति अछि पिलाटा ठीक अछि कि पिलाटा भूल अछि कि पिलाटा एपटको अछि कि सेपटको अछि कहंती ना डॉक्टर माने ता माने सेते बेलु आमे जन्म होई सारी छे ना नाही सेते बेलु आमे जन्म निश्चिंत होई जाय तेनु करे आमे काहाठु जन्म आमु किए जन्म देला आसंतु से विषय जानि आमुको माँ जन्म दैछंती ना बापा जन्म दैछंती माँ आमुको जन्म देई नांती कि बापा आमुको जन्म देई नांती आमु किए जन्म दैछंती से अंतर्जामी भगवान से सच्चिदानंद भगवान से आत्माराम भगवान से परमात्मा भगवान आमको जन्म दैछंती किपरि आमको जन्म दैछंती से विषय आज जानिबा प्रथमे माता पिता मिलन काले माता पिता संजोग बेले बिहि जहा लेखिला कपाल तले माता पिता कर संजोग हैला पितांकर एक बिंदु मातांकर 6 रजस तो मिश्रण हेबारु आम माने जन्म हेले तेनु करी बाबू भगवान कौन कले ना आमको जन्म देवार माध्यम रखिदेले पिता आ माता पिता माता होउछनी जन्म देवार गोटे माध्यम पितांक ठारू किछि तत्व आनी मातांक ठारू किछि तत्व आनी मांकर गर्भरे सेटाको एकाठी करिकी आमको जन्म दैछन आसंतु से विषय गाली बापा होउछंती किए बारे वायु और पारे पानी बापांक ठारू दुई तत्व भगवान आइले गोटे वायु तत्व और गोटे पानी बा जल तत्व माता ठारू आइले कौन मारे माटी आरे आकाश माटी आ आकाश तत्व आइले माँ ठारू मार गर्भास्थल होउची अग्नि तत्व आपण माने देखंतु तले आपण माने रोसई बास करथुए ना रोसई बास करूनाती आलू सारू बाइगण सब काटी कुटी परिया पत्र को एकजुट करी पड़ई रे बसई कोते तैयार करछंती अग्नि रे तैयार करछंती चुली रे बसई देउछंती सेतार सेठी से घांटी घुंटी हेई तरकाटा तैयार हो सेही भलिया सेही भाव रे बापांकर दुई तत्व मांकर दुई तत्व आसीगला परे बापांकठो वायु आ पानी आसला परे मांकठो माटी आ आकाश आसला परे मार गर्भाशय ना अग्नि तत्व सेटर हमको तैयारी कले भगवान जल हमको तैयारी करदेले हमको जन्म सेठे हमको से जन्म देले ना जे दशवंत दास कहले जे बिंधाणी तते कला निर्माण सेही तो देह तुही रहिला जान जे बिंधाणी हमको तैयारी करछंती जे भगवान हमको तैयारी करछंती से परमात्मा से परम पुरुष भगवान से परमात्मा आम देह आत्मा रूप रहिले से परम ब्रह्म आम देह ब्रह्म रूप रही हमको तैयारी करबो ना प्रथम मासरे जले जेसने मीन जेपरी जलरे मीन जेमति खेलती व्यंग खुला देखि ना व्यंग खुला टाइप जेमति खेलंतीनी सेही भली भाबरे आमे खेलिनु प्रथमे आसिले धवल वर्ण द्वितीय मासरे जले जेसने मीन तृतीय मासरे अस्थि खंजा तोहर
ତୃତୀୟ ମାସରେ ଆମେ ଶୂନ୍ୟକୁ ମେଲିଲେ ଡାଳ, ଶୂନ୍ୟ ଆମର ହାତ ଭଳିଆ ମେଲିଲା, ତା ଦେଖୁନ ଅସ୍ଥି ଖଞ୍ଜା ହେଲା ତୃତୀୟ ମାସରେ। ତୃତୀୟ ମାସରେ ଶୂନ୍ୟ ମେଲୁଲୁ ଡାଳ, ଚତୁର୍ଥ ଅସ୍ଥି ଖଞ୍ଜା ତୋହର। ତୃତୀୟ ମାସରେ ଶୂନ୍ୟ ଭଳିଆ ଆମର ଡାଳ ଟାଇପର ମେଲିଲା, ହାତ ଟାଇପର ଗୋଡ ଟାଇପର ସବୁ ଲମ୍ବିଲା। ଚତୁର୍ଥ ମାସରେ କଣ ହେଲା ନା ଅସ୍ଥି ଖଞ୍ଜା ତୋହର, ସବୁ ହାଡ ତିଆରି ହେଲା। ତୃତୀୟ ଶୂନ୍ୟ ମେଲିଲୁ ଡାଳ, ଚତୁର୍ଥ ଅସ୍ଥି ଖଞ୍ଜା ତୋହର। ପଞ୍ଚମେ ନାଭି କମଳ କଲା ବିହାଣ। ପଞ୍ଚମରେ କଣ ହେଲା ନା ନାଭି ତିଆରି ହେଲା, ଆଉ କମଳ କହିଲେ ଆଖି ଚକ୍ଷୁ ତିଆରି ହେଲା ପଞ୍ଚମରେ। ଷଷ୍ଠ ମାସରେ କଣ ହେଲା ନା ଷଷ୍ଠ ମାସରେ ବାସ୍ତରୀ ନାଡି ଖଞ୍ଜିଲା ଜାଣ। ଆମ ଏ ଶରୀରରେ ସବୁ ନାଡି ଗୁରା ସବୁ ତିଆରି ହେଲା, ଇଙ୍ଗଳା ପିଙ୍ଗଳା ଶିଶୁମୁନା ସବୁ ନାଡି ତିଆରି ହେଲା ଆମ ଶରୀର, 72,000 ନାଡି ତିଆରି ହେଲା। ତାପରେ ନାଡି ଯେତେବେଳେ ତିଆରି ହେଇଗଲା ନା, ତାପରେ କଣ ହେଲା ନା ତାପରେ ସପ୍ତମ ମାସରେ କଣ ହେଲା ନା ଜିଭ, ନାକ, କାନ, ପାଟି ସବୁ ତିଆରି ହେଲା ସପ୍ତମ ମାସରେ। ଏତିକି ତିଆରି ହେଲା, ତାପରେ ଚକ୍ଷୁ ଭୁଲତା କାମ ପ୍ରମାଣରେ ନିର୍ମାଣ। ଆଖି ଯୋଉ ସୃଷ୍ଟି ହେଇଥିଲା ନା, ଆଖି ଭିତରେ ଯୋଉ ଆମର ନାହିଁ ଭୁଲତା, ଆଖି ଭିତରେ ଯୋଉ ଭୁଲତା ନାହିଁ ନା ଆଜ୍ଞା, ସେ ଭୁଲତା ଆମର। ତାପରେ ଅଷ୍ଟମ ମାସରେ କଣ ତିଆରି ହେଲା, ଅଷ୍ଟମ ମାସରେ ହାତ ଗୋଡ ସବୁ ତିଆରି ହେଲା। ନବମ ମାସରେ ଚମଡାକୁ ଦାଖୁଣି ଦେଲା, ଆମ ଏ ଶରୀର ଉପରେ ଚମଡାଟାକୁ ଭଗବାନ ପକେଇ ଦେଲେ। 10 ମାସ ହୋଇ ହରସ, 10 ମାସରେ ଶେଷ କରିଦେଲେ। 10 ମାସ 10 ଦିନରେ ଆମର ଏ ଶରୀରଟା ତିଆରି ହେଇଗଲା। ତାକୁ ଭଗବାନ ସ୍ୱୟଂ ନିଜେ ତିଆରି କରିଛନ୍ତି ଆମକୁ, ନିଜେ ଯାଇକି ଆମ ଏ ଶରୀର ଭିତରେ ରହିଗଲେ। କୋଉଠି ଆମ ଏ ଶରୀର ଭିତରେ ରହିଲେ, କୋଉ ଜାଗାରେ ରହିଲେ? ଭଗବାନ ଆମ ଏ ଶରୀରରେ 10 ଗୋଟି ବାଟ ଲଗେଇ ଦେଲେ, ତାପରେ ଯାଇ ରହିଲେ। ଶିଶୁ ମୁନା ଚାଟେ ରହିଲେ ନନ୍ଦ ଚାଟ, ଶିଶୁ ମୁନା ଦ୍ୱାରରେ ରହିଲେ ଯାଇ ନନ୍ଦ ଚାଟ। ଭଗବାନ ପରମାନନ୍ଦ ପରମାତ୍ମା ଆମର ଏଇ ଯୋଉ ଶିଶୁ ମୁନା ପାଖରେ ରହିଲେ। କେମିତି ରହିଲେ ନା ଭଗବାନ ଯେତେବେଳେ ଆମକୁ ସୃଷ୍ଟି କରିଦେଲେ, ଆମକୁ ପୁରା କମ୍ପ୍ଲିଟ ଶରୀରଟା ତିଆରି କରିଦେଲେ, ଆମ ଟୋଟାଲ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବଡିଟାକୁ ଯେତେବେଳେ ତିଆରି କରିଦେଲେ, ତିଆରି କରିସାରି ରହିଲେ କୋଉଠି, ଏଇ ଆମ ଶିଶୁ ମୁନା ଦ୍ୱାରରେ ରହିଲେ। ଆଚ୍ଛା, ଶିଶୁ ମୁନା ଦ୍ୱାରରେ କେମିତି ରହିଲେ ନା ଅତି ବଡି ଜଗନ୍ନାଥ ଦାସ କଣ କହିଲେ ନା ସକଳ ଘଟେ ମୁଁ ବସଇ, ଅନ୍ତରେ ଅନ୍ତର୍ଯାମୀ ହୋଇ। ନା ସକଳ ଘଟେ ମୁଁ ବସଇ, ଅନ୍ତରେ ଅନ୍ତର୍ଯାମୀ ହୋଇ। ସକଳ ଘଟେ ସମସ୍ତଙ୍କ ଘଟରେ ମୁଁ ବସିଛି। ଭଗବାନ ସମସ୍ତଙ୍କ ଘଟରେ ବସିକି ରହିଛନ୍ତି। କାହିଁକି ବସିକି ରହିଛନ୍ତି, ଆ ପାଇଁ ଆମେ ଗୋଟେ ଭିଡିଓ କରିବା। ଏଇ ଭିଡିଓକୁ ଏତିକିରେ ବିଦାୟ ଦବା, ଆଗକୁ ଗୋଟେ ନୂତନ ଭିଡିଓ ନେଇକି ଆସିବା। ଜୟ ଗୁରୁଦେବ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ପ୍ରଭୁ ଶଙ୍କର ମୋଚନ ବଜରଙ୍ଗ ବାଲି କି ଜୟ। ରାମ ରାମ।